सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। 2014 नारद स्ट्रिंग मामला में ममता दीदी के दूगो मंत्री फिरहाद हकीम आउ सुब्रत मुखर्जी आउ एगो विधायक मदन मित्रा समेत 4 गो के सीबीआई कैलक गिरफ्तार। 6 घंटा ममता दीदी खुद सीबीआई दफ्तर में मौजूद रहलन। उ अपना के भी गिरफ्तार करे के बात कहलन। तृणमूल कार्यकर्ता कैलन ढेला ढुक्कुर, उन्हें पुलिस भी भांजल लाठी। बंगाल के राज्यपाल जगदीश धनखड़ कहलन कि बंगाल में अव्यवस्था आउ अराजकता है। चक्रवाती तूफान ताउते केरल, गोवा, महाराष्ट्र के बाद अब गुजरात में मचा रहा है तबाही। वज्र B305 तूफान में बह गए, बाकी एकरा में से 146 आदमी के बचा लेवल गए। INS Kochi और INS Kolkata बचाव कार्य में लगल है। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका है कि कम्युनिटी सेंटर के संख्या आउ बढ़ावल जाए। वो 22 जिला के कम्युनिटी सेंटर के लेलन जायजा। 15 जून के समाप्त हो रहा है पंचायत प्रतिनिधि सभा के कार्यकाल। 2.5 लाख जन प्रतिनिधि हो जतन दायित्व मुक्त। देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 2,63,533 तक पहुंच गया। अबले 24 घंटा में 4,00,329 आदमी के मौत के खबर है। देश में अबले 2,74,000 मौत होलक है। अपन बिहार में पिछलका 24 घंटा में 5,920 कोरोना संक्रमित भेटलन है। सीतामढ़ी में लॉकडाउन तोड़े वालन के और मटर गश्ती करे वालन के पुलिस देलक अलगे अलगे सजाए। 66वीं बीपीएससी मेंस के परीक्षा कोरोना के चलते स्थगित कर देवल गए। ई बच्छर के पहिलका चंद्रग्रहण 26 मई के लगल, बाकी ई भारत के सुदूर पूर्वोत्तर भाग में लौकत और पश्चिम बंगाल के कुछ इलाका से ई चंद्रग्रहण लौक सका है। दिल्ली के खान चाचा रेस्टोरेंट के मालिक नवनीत कार्ला के पुलिस गिरफ्तार कर लेलक। श्रीनगर के खान मोह में सुरक्षा बल 2 आतंकी के मुठभेड़ में मार गिरौलन। मेक्सिको के एंड्रिया मेजा बनलन मिस यूनिवर्स। भारत के एडलिन कास्टिलो रहलन 5वां स्थान पर। इजराइल हमास के 15 किलोमीटर लम्हर सुरंग के साथे 9 गो कमांडर के घर कैलक ध्वस्त। आज लड़ाई के 9वां दिन है। रूस के ट्यूनेशिया और अमेरिका के लॉस एंजिल्स के जंगल में लगल आग अब रिहायशी इलाका के तरफ धीरे धीरे बढ़ रहा है। सऊदी अरब देलक अंतर्राष्ट्रीय उड़ान के मंजूरी। 4 महीना के लॉकडाउन के बाद इंग्लैंड फिर से सोमवार से खुल गया। लॉकडाउन में गया जिला में 70% कम हो गए डीजल पेट्रोल के खुदरा बिक्री। चाकंद अकथू सड़क पर टीपीसी संगठन के नक्सली सड़क निर्माण कार्य में लगल मिक्सचर मशीन के लगौलन आग। खलासी के आग में ढकेल देलन, जकरा से वो घायल हो गए। ओकर इलाज गया में चल रहा है। गया में देर रात होलक झमाझम बारिश। बारिश के साथे तेज हवा भी चलल। गया में मगध मेडिकल कॉलेज में अबले फंगस इन्फेक्शन के एको मामला न भेटायल है, बाकी स्वास्थ्य कर्मी सभे एकर तैयारी पहले से कैले हथन। गया जिला में डीलर सभे अपन हड़ताल खत्म कर दिलन। अब जल्दीए भेटायत सभे के राशन। और अब कुछ खेल के समाचार। पहिल बेर भारत न्यूजीलैंड के साथे तटस्थ स्थल पर रोज बाउल स्टेडियम में खेलत 18 जून के चैंपियनशिप के फाइनल। हत्या के आरोपी सुशील पहलवान के सूचना देवे वाला के भेटायत 1 लाख इनाम। बार्सिलोना महिला टीम पहिल बेर जीतल चैंपियनशिप खिताब। वेतन के लेके श्रीलंका के सीनियर क्रिकेटर सभे धमकी देलन कि ऊ सभे ले लेतन संन्यास। आईपीएल खेले वालन ऑस्ट्रेलियाई खिलाड़ी अपन अपन घर पहुंच गलन। जोकोविच के हरा के राफेल नाडाल रिकॉर्ड 10वां बेर जीतलन इटालियन ओपन खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम अजब से करवटिया ले रहा है। महाराष्ट्र, गुजरात, गोवा, केरल में लोग तूफान से तबाहत, तो अपना के यहाँ तेज आंधी पानी रात में चलल। मौसम बदलित है, मौसम के बदलाव से बचथिन, कोरोना से बचे रहे मुंह होना पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ धोथिन। और चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।